की बगिया की माली, बगिया की माली निकल चले घर घर में निराली ज्योति जले। भावनात्मक आहुति लगेगी। सभी लोग बैठ जाएं। जिनने भी अगरबत्ती लाई है वो कुंड में लगा दे, कुंड में लगा दे, बीच में, इधर उधर नहीं लगाए। दोनों हाथ गोद में रखे, कमर सीधी करके बैठे। बोली गायत्री माता की जय हो, परम पूज्य गुरुदेव की जय हो, बोले यज्ञ भगवान की जय हो। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्रीदं नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्रीदं नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्रीदं नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्रीदं नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं गायत्रीदं नमः। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि